बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि कामेषु मिच्छाचारवेरमाणि कामेषु मिच्छाचारवेरमाणि सिक्खापदं समादयामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि कामेषु मिच्छाचारवेरमाणि कामेषु मिच्छाचारवेरमाणि सिक्खापदं समादयामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि मुसावादवेरमाणि मुसावादवेरमाणि सिक्खापदं समादयामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि।